हाय गाइज, नमस्ते, प्रणाम। हम रागनी सिंह, जिला गोपालगंज से। और आज एगो खूब सुंदर गाली गीत लेके आयल बनी। लोगन सुनी लोगन और लाइक करी लोगन, कमेंट करी लोगन, शेयर करी लोगन। अगर चैनल सब्सक्राइब नहीं कैले तो प्लीज़ सब्सक्राइब कर ली लोगन, कि जब भी हम कोनो नया वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन आप सबके मिले। ओही उसर खेतावा में बैगन रोपाइल आई हो दादा, बैगन रोपाइल आई हो दादा। बैगन फरेला गोले गोले आई हो दादा, बैगन फरेला गोले गोले आई हो दादा। घूमे खातिर गइल समधी के दीदी खेत आई हो दादा। घूमे खातिर गइली समधी के दीदी खेत आई हो दादा। सियरा लेके भागल इंटरनेट आई हो दादा, सियरा लेके भागल इंटरनेट आई हो दादा। घूमे खातिर गइली भसुर के दीदी खेत आई हो दादा। घूमे खातिर गइली भसुर के दीदी खेत आई हो दादा। सियरा लेके भागल इंटरनेट आई हो दादा, सियरा लेके भागल इंटरनेट आई हो दादा। घूमे खातिर गइली अगुआ के दीदी खेत आई हो दादा। घूमे खातिर गइली अगुआ के दीदी खेत आई हो दादा। सियरा लेके भागल इंटरनेट आई हो दादा, सियरा लेके भागल इंटरनेट आई हो दादा। अब नहीं जइब बैगन खेत आई हो दादा, अब नहीं जइब बैगन खेत आई हो दादा। कैसे करब भैया से चेटिंग आई हो दादा, कैसे करब भैया से चेटिंग आई हो दादा। सियरा लेके भागल इंटरनेट आई हो दादा, सियरा लेके भागल इंटरनेट आई हो दादा। ओही उसर खेतवा में बैगन रोपैल आई हो दादा, ओही उसर खेतवा में बैगन रोपैल आई हो दादा।